खरोरा के ग्रामीण इलाका म फाग अउ रंग के संग दिखिस होली के खास माहौल। लइका अउ जवान मन बिहनिया ले गली-गली म टोली बना के खेलिन हवे रंग गुलाल। प्रदेश भर में होली के तिहार उत्साह और उमंग के साथ में मनाए गिस। खास तौर से गंवई गांव के इलाका में होली के मजा कुछ ज्यादा ही देखे बर मिलिस। अइसने खरोरा के तीर तखार के गांव में भी होली के दिन म काफी अच्छा माहौल देखे बर मिलिस। खास तौर से केसला गांव में परसदा, तिल्दा, नेवरा, कनकी नवागांव में भी होलिका दहन और होलिका दहन के बाद होली तिहार के आनंद काफी अच्छा देखे बर मिलिस हे। इहां पाछू एक हफ्ते ले ही लोग मन चौक चौराहा में मंडली बना के नगाड़ा के धुन में फाग गावत देखे गिन। वहीं होलिका दहन के भी धूमधाम से तैयारी करे गिस। असत्य के ऊपर सत्य के जीत के प्रतीक के रूप में होलिका दहन भी करे गिस। ओकर बाद फाग के टोली मन जगह-जगह फाग गा के होली तिहार के परंपरा ला निभाइन। अइसने काली रंग तिहार के दिन लोग मन बिहनिया से ही एक दूसर ला रंग गुलाल लगा के बधाई और शुभकामना दीन और पुराना सब शिकायत मन ला दूर करीन। होली तिहार के सेती खास तौर से लइका और जवान मन में कुछ ज्यादा ही उत्साह देखे बर मिलिस। एमन के टोली ह अलग-अलग जगह में जाके लोगन मन ला होली के तिहार के बधाई और शुभकामना दीन, संगे संग छत्तीसगढ़िया पकवान के भी आनंद उठाइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।